विधानसभा में हमनी के रामचंद्र गाग के नतून कैंडिडेट सर GM आहे हियाँ। हमनी के सर वन आहेन, मैं सबके नाम नहीं बोला। आज हमनी ये 12 तारीख में हमनी के एडीसी निर्वाचन है खो जाते। ये निर्वाचन में हमनी के त्रिपुरा मुठाले हमनी के बुबागरा के बोलाल में आज हमनी घरे घरे जाके आज हमनी फील करा थी, जाते हमनी के अनारस मार्का के जे कैंडिडेट खड़ा है जेम सर, उके हमनी जैसे करके जीता के लगाते। जीता के कारण है के हमनी के बुबागरा को একটা हमनी के पावेक लिगिन देख लिगिन वो आश्वास दे है और देवो आगेও दे है। हमनी के आवात है विधानसभा में हमनी के दुईटा कैंडिडेट देख के কথা दे है। 28 में या हमनी के निर्वाचन हुई যেটা বিধানসভা में। আরও हमनी के প্রত্যেকটা গ্রামে committee wise development करे लगिन, যেমন মুন্ডা, উরাং, সান্তাল, ভিলমান যেমন আহি ওমান के डेवलपमेंट करे लगिन প্রত্যেকটা कम्युनिटी के কিছু ফান্ড देवी और हमनी के देवो घायले तो उनके जानाला की जान हमनी के आदिवासी मन के जेका कल्चर में हेरा जाते, जे मान के समाज के उन्नयन करे नहीं पराथेन, उमान के उन्नयन करे लगिन, जेकार असुख बिसुख के लगिन बहुत रकम के प्रॉब्लम में মানুষ मारा जातेन, এটাকে লেগিন উঠাকে লেগিন हमनी के महाराजा बहुत চেষ্টা করে हमनी के कम्युनिटी মান के। আর ও নিজেও বইলে हमनी के कम्युनिटी के সঙ্গে আলাদা মে আলাদা একটা আলোচনা করি। সারমান আহেন, উমানও জানে না, हमनी সঙ্গে আলাদাভাবে দেখা করেন। हमनी একটা প্রোগ্রাম অ্যারেঞ্জ করবই। এই প্রোগ্রামের মাধ্যমে हमनी के इलेक्शन के পেছে हमनी এক সঙ্গে বৈঠকুন মহারাজ সঙ্গে গুঠিয়াবই। তবে ওकर गुठे के आगे हमनी के कम से कम एडीसी के तो बच्चा के लगी नी। हमनी एडीसीটাকে বাচ্চাকে লাগি। এখন বিজেপি মান ঘরে ঘরে हमनी के মানুষ মান के পয়সা देতেন, 1000, 2000, 3000, 5000 देতেন। का तुनी ये 1000, 2000 के लेकिन हमनी के ছোয়া মান के भविष्य के तुनी हेराई देबा? हमनी के जे भविष्य, जे ছোয়া मान के नेक्स्ट भविष्य तुनी जानाला बीजेपी का करातेन। आसाम में हमनी के कितना बছर बीजेपी राजत्व कराते, हेमंत विश्व शर्मा, ओ हमनी के चाय बागान मान के मजदूर পর্যন্ত नहीं बढ़ाते ओकर। हमनी के মানুষ मान हिया काटाते हैं, हिया के মানুষ মান हमनी के जात मान के कितना अत्याचार कराते हैं, কিন্তু হেমন্ত বিশ্ব শর্মা বিজেপি সরকার के রেখে ও একটা কথা পর্যন্ত हमनी के মানুষ के কথা नहीं उठाते। सेम ऐसे नहीं, हमनी के एडीसी एरिया में देखा, हमनी के जे मान आदिवासी मान बसोबास करते हैं एडीसी एरिया में, उठू में जाके देखा और जनरल एरिया में जाके देखा, जहाँ बीजेपी मन है बेसी दूर के जाके কথা নাই के गौरनगर के हिसाबे साइड में जे मुंडा मान के ग्राम है, यहाँ जाके देखा कानेर अवस्था है। जनरल एरिया में ওই एरिया में जाके देखा कितना उन्नयन है और एडीसी एरिया में देखा कितना उन्नयन है। हमनी के वगैरह सब बटे देखाते, हमनी के सब यही जाके के बात करे के बोलाते। जब যেটা बीजेपी एरिया है के যেটা जनरल एरिया, ওটুমেও हमनी के बात करे के बोलाते। এখান যে हमनी बीजेपी মান के যদি हमनी এই যে एडीसी एरिया में যদি জিতাই দেবই, এই एडीसी बोर्ड में যদি জিতাই দেবই, তাহলে हमनी के जितना खाली जगह है, যেমন पहाड़ मान है यहाँ, इनके उमान के बांग्लादेश के যেমন आहेन बांगाली मान, उमान के यहाँ घर बनाए देवी, कॉलोनी बनाए देवी, यहाँ के टीएसआर कैंप देवी, पुलिस कैंप देवी और उमान हमनी के মানুষ मान के इतना নির্যাতন করবেন। हमनी के मेन सबसे नीचे गिरे के समय वो इंग्रेज के আমল समय हमनी के संगे उमान शत्रुता हेन। हमनी के सबसे नरम কারোয়া হেকেন একমাত্র দালাল মান। এই যে আরএসএস যে দালাল হেকেন, এই মান হেকেন हमनी के सबसे नीचे गिरिया মান কার लेकिन हमनी के যে মানুষ মান हमनी के জীবনটাকে নষ্ট করেন, উমান সঙ্গে हमनी নাচবই? উমান মাদাল বাজাবেন, हमनी নাচবই? हमनी के বুঝেক লাগি, हमनी के ইতিহাসটাকে বুঝেক লাগি কে हमनी के आज এই দশা কায়রেন। आज बुबागरा हमनी के प्रथम बाज्जालबाड़ी में आए बुबागरा आदिवासी के মই নি জানো না, কিন্তু কেকার সঙ্গে দেখা কায়রে, কিন্তু মোর সঙ্গে ফার্স্ট आदिवासी में দেখা কায়রে স্যার রূপু স্যার के ঘরে। মই সময় বইলে তুমি के মানুষ মানকে মই চেষ্টা এখন চেষ্টা করবো উঠাবো, কিন্তু हमनी के लीडर के अभाव में, हमनी के केहू लीडर नहीं खड़ा होते न कारण में हमनी सही ढंग से हमनी बुबागरा संगे बात करके नहीं पारा थी। लेकिन आज हमनी চেষ্টা করবই, नेक्स्ट এই যে 12 तारीख में हमनी आनारस मार्का में। वोट दे के, हमने के जेम्स सर के सबसे ज़्यादा वोट दे के हमने ओके ফাঁস করাবই। যদি ফাঁস করে পেছে, हमने ওকার সঙ্গে আলাদা হিসাবে বসবই। বসকে हमने के যে দুঃখ সুখ আয়, একটু हमने বলবোই ওকে। আর আরেকটা কথা है कि বিজেপি মান পয়সা দিতেন, আওয়া আয়া कि বিজেপি মান পয়সা দিতেন, কমসে কম আমি বিজেপি মান পয়সা দিতেন, এই পয়সাটাকে নাই ছোড়া, এটা हमने করে পয়সা একে ले लेবা পয়সাটাকে। তবে ভোট হলে আনারস মার্কাবে দেখ লাগবে। आज ज्ञान नहीं जानो ना बीजेपी के कतरा हमनी के मानुष के लीडर बहुत पैसा दे है, बैग बैग लेकिन पैसा लेकिन घुराते हैं, बहुत पैसा लेकिन घुराते हैं। हमनी ग्राम तो पैसा बिल्ली कराते हैं घर घर देखुन। এই পয়সা মান के ना छोड़बा, এটা हमनी के पैसा है के, हमनी के फान मान के उठाए के नुमान जमा करके ইয়া টাকা देতেন। এটাই মই তুমি ठी आशा सा है, তুমি ठी विश्वास है, हमनी के এই रामचंद्र घाट में हमनी के जेम्स सर के আনারস मार्का में भोट दे के हमनी के প্রাপ্ত হিসাবে একদম মানে हमनी के এমডিসি হিসাবে আমাকে যাতে দেখে পাবই, এই বলকুনে মোর ছোট্ট বক্তব্যটা মই হিয়াই শেষ করাতো। সবকে আরেকবার জোহার।